त संगवारी हो, स्टूडेंट मन जे चीज के मांग करत रहिस हे, जे चीज पर धरना प्रदर्शन में बैठे रहिस हे, जे चीज पे प्रोटेस्ट चलत रहिस हे दिल्ली में, फाइनली वो मांग पूरा हो चुके हे। धर्मेंद्र प्रधान शिक्षा मंत्री जो रहिस, वो इस्तीफा दे डारिस हे। लेकिन अब कॉकरोच जनता पार्टी के ऊपर ये सवाल उठे लगही, ये एलिगेशन लगत हे कि जो आम आदमी पार्टी हवय केजरीवाल, वहां भी पेपर लीक होए हे। देखथन एकर लिए आवाज उठाथे कि नहीं करके। एकदम बीजेपी ह माइंड ब्लोइंग गेम खेले हे जगह। बीजेपी के पास बहुत सारे मिनिस्टर हवय, ओकर एक मिनिस्टर जाए के बाद ओला घंटा फर्क पर नहीं पड़े, लेकिन केजरीवाल जो आम आदमी पार्टी हवय, ओकर पास बहुत कम मिनिस्टर हवय। अगर एक मिनिस्टर भी रिजाइन मारिस, अगर सवाल उठे लगिस, ताहले ओकर बंटाधार हो जाही। एक वीडियो मोर फीड में ये भी आ रहिस हे कि अभिजीत दीपके ला ये सवाल करे जात रहिस हे कि केजरीवाल के सरकार हवय, वहां भी पेपर लीक होइस हे, एकर लिए तुमन आवाज उठाहा कि नहीं करके अभिजीत दीपके ये चीज ला इग्नोर करत रहिस। अगर अभिजीत दीपके और जो कॉकरोच जनता पार्टी के जेमन भी मेंबर हवय, अगर आम आदमी पार्टी केजरीवाल से ये चीज के लिए सवाल नहीं करही, तेकर बाद एमन के ऊपर भी सवाल खड़ा करे लगही, ओकर बाद हो सके तब कॉकरोच जनता पार्टी के सफाया हो जाही। कॉकरोच जनता पार्टी के जो फाउंडर हवय अभिजीत दीपके, ओकर ये कहना है कि मैं कभी भी पॉलिटिक्स पार्टी में कभी नहीं आवां, ये नेतागिरी वगैरह में, मैं सिर्फ स्टूडेंट की आवाज के लिए, हक के लिए खड़ा हूँ। देखना ये है कि वहां जो पेपर लीक होए हे, वो चीज के लिए खड़ा होथे कि नहीं करके। फिलहाल हमन वो चीज स्टार्ट करथन, जे चीज के लिए तुमन ये वीडियो ला देखे बर आए हो। हिमांशु टंडेल हा दूसर लड़की संग शादी कर डारे हवय, जे हा कैंडी मुसु के बॉयफ्रेंड रहिस हे। पता ही होही तुमन ला। अरे हाँ भाई हाँ। फिलहाल शादी तो बहुत दिन हो गए होए हे मन के, लेकिन वीडियो मैं बहुत लेट से लात हूँ, ओकर लिए माफी चाहत हूँ मैं, काबर के अभी थोड़ा ये राजनीतिक मुद्दा में बहुत ज्यादा पड़ गए हूँ, ध्यान चल देत रहिस हे तेकर बर। लेकिन वीडियो में बहुत ज्यादा मजा आने वाला है, दिल थाम के बैठा, बहुत आगे चल के बहुत खतरनाक खतरनाक रील्स हवय। अभी मजा आएगा ना भिड़ू। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandravanshi. नमस्कार, बाकी सबला। पैर छुई, फूफा छुई मुई। हिमांशु टंडेल भाई शादी कर डारे हे, अपन शादी गृहस्थी लाइफ से बहुत अच्छा खुश हवय बेचारा हा, अपन मर्जी से शादी करे हे। लेकिन एक कैंडी मुसु के का भाई, जे हा अपन ये जो ये हाथ में टैटू बनवा रहिस हे हिमांशु के नाम के, अब ओकर का होही भाई, चल कवर अप करवा दी, लेकिन एकर लाइफ के कवर अप कैसे होही भाई? अरे मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। हिमांशु भाई, मोर तरफ से बहुत बहुत तोला शुभकामनाएं शादी के। दूधो नहाओ पूतो फलो, मोर तरफ से आशीर्वाद है, भले ही देर से आशीर्वाद देथों भाई, एक्सेप्ट कर लेबे। लेकिन का हफ्ता है, अपन गृहस्थी लाइफ तो जियत हस भाई, लेकिन बेचारी कैंडी मुसु के का, तुमन दोनों के लिए एक दूसरे देखत आत हन हमन, दोनों के टैटू वगैरह देखत आत हन, ऐसे लागत रहिस हे कि तुमन के सात जन्मों जन्म के रिश्ता हवय, लेकिन कैसे तोड़ दे अब भाई तैं? भाई नाराज वाराज मत होवे भाई, अब का है, अब तो शादी वादी कर डारे हस, अब कैंडी मुसु के का बेचारी के, अब थोड़ा बहुत थोड़ा थोड़ा रोस्ट मार दहा तो ओकरो दिल ला खुशी मिल जाही। नॉर्मली पगला, नॉर्मली जैसे मैं कोई भी शादी हो जा रहा थे, मतलब जैसे रोस्ट करथों ना, एकदम नॉर्मली तुम मतलब रोस्ट करत हवं। और एकर बाद का है, बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स मन के पिटारा हवे मोर पास, तो वीडियो ऐसे 10-12 मिनट के बन जाही। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी फोकस बढ़ा लेवा और करथन फिर ही ही बक बक। आइए देखते हैं, भैंचोद मजा आएगा। लगभग लगभग तुमन ला सब कोई ला जैसे कि पता ही होही कि हिमांशु और कैंडी मुसु मन के दोनों के चलत रहिस हे रिलेशनशिप। भाई, रिलेशनशिप के बात करत हूँ मैं, हाँ। नहीं, झूठ बोल रहा है। ता जैसे कि अब लगभग लगभग सब कोई ला पता ही रहिस हे, मन दोनों के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रहिस हे तेला। अब कैंडी मुसु अभी ही मुसु करके बेचारी कंबाइन, दोनों के नाम ला कंबाइन करके टैटू बनवा रहिस हे बेचारी ह। अब आदमी मन ह दूसरा करा शादी कर देस, तब आदमी मन कमेंट सेक्शन में अपन हुनर, टैलेंट, अंदर के टैलेंट ला दिखाबे करही का देवा। गाना भाई एकदम हिमांशु भाई हमर एकदम जो शादी वाला फोटो डाले हैं एकदम सोच समझ के एकदम परफेक्ट। तुझको जी भर के मैं देखूं, मुझे हक है। हाँ भाई, अब तोरे हक है, कहूँ अउ के हक थोड़ा ना रही भाई, एकदम। अब कैंडी मुसु के ऊपर भले ही दूसर कोई के हक रही। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। भाई मोर एक सवाल है भाई, एक सवाल तोर से, प्लीज भाई प्लीज, मोर एक सवाल का जवाब दे दे। चाहबे त मोला पर्सनल मैसेज करके बता सकत हस, कॉल वगैरह करके। मैं ये पूछत रहे कि कैंडी मुसु ल कैसे पटाए रहे भाई? वो मोर एक दोस्त हा पूछत रहे भाई, दोस्ती यारी के सवाल हरे, बेचारा बोलत रहिस हे कि कतका दिन ओला मैसेज कर करके बैठे हों, साले मैसेज के रिप्लाई ही नहीं करत हे करके। बता दे रहते तो बन जातिस भाई। चक्कर वक्कर थोड़ा ना लगाय बर लागी ओकर। साले कमेंट सेक्शन में ये मत लिखे लगिहा, पड़ जाही नहीं तो कि भाई तोरे लिए होही त अपन दोस्त के नाम लेके पूछत हस असने करके, मारिहा साले हो। मोर गर्लफ्रेंड है ऑलरेडी, शादी होने वाला है, मोर मूवी आही तेकर बाद मारहूं उसके लिख दा था, वो बेचारी ला बुरा लग जाही ता। संगवारी हो, माफी चाहत हूँ बीच में आए बर, थोड़ा डिस्टर्बेंस करे बर। ये गाना है एक ठा यूट्यूब में, मोर संगी करके, लिंक लगा के रखे हूँ डिस्क्रिप्शन बॉक्स में, या फिर यूट्यूब में सर्च कर लहा मोर संगी करके, जावा जाके देखा, गाना कैसे लगिस तुमन अपन राय कमेंट सेक्शन में जरूर लिख के आ। बढ़थन वीडियो में आगे। एक झन बेचारा कमेंट सेक्शन में लिखे है, जो मैं शादी वाला फोटो डाले हूँ, मुस्कान तो आपका नाम लिखवाई है ना, उसका क्या होगा? प्यार एक धोखा है। अरे मेरे मुन्ना, प्यार एक धोखा है, वो सबके लिए पता है, तहूँ ला पता है, महूँ ला पता है, जो वीडियो देखत हे वो मन ला पता है, लेकिन एकर जो आगे वर्ड है तेला कोन लिखही? हैं? साले वाला भुला गे का? लगत हे बेचारा सीधा साधा। अरे लिख दो तुम कमेंट सेक्शन में। एक झन लिखे है, भाभी तो देखे देखे कस लगथे, कहाँ के हिमांशु भैया? पार्क वार्क में थोड़ा ना देखे हस ता भाई, काकरो करा। अउ अगर देखे भी होवे तो दिमाग में ज्यादा जोर मत डाल कि ये देखे रहे करके कमेंट सेक्शन में लिखे मत चल देबे। बेचारी के अच्छा घर गृहस्थी वाला लाइफ जुड़ गए है, 10 साल बेचारे मन के बिगाड़े चले हस। अउ ऐसे भी पता भी चल जाही तो काज करही, हिमांशु भाई है तो आने कर रहिस हे, भाभी वो एडजस्ट करत हे ना। चड्ढा, समझाओ इसे, समझाओ। आजकल ऐसे है ना, देखा, नवा नवा अगर रिलेशनशिप में आ रही है, त तुमन के साथ होही होही चीज मोला पता है, जैसे आने आने कर ब्रेकअप होके रिलेशनशिप में आ रही है नवा नवा, त एक दूसरे के बातचीत नहीं चलत रहथे। बेबी देख, तै पास्ट में का कर कर रहे, का कर कर रिलेशनशिप में रहे, ओकर से मोला मतलब नहीं। तै अभी का कर कर रहस, मोर हरस बेबी, मोर, सिर्फ मोर। ए हरे सच्ची मोहब्बत, समझ जाए बातचीत होइस, ए हरे सच्ची मोहब्बत। तुम मेरे हो, मेरे रहना। हाँ, भले ही ये वर्ड ला फिर से ब्रेकअप होए के बाद आने करे वर्ड ला बोली, ते बात अलग है, कर देवा। एक झन बहन कमेंट सेक्शन में लिखे हैं, "बस दीदी ला खुश रखबे भैया।" हाँ, त खुश कैसे नहीं रखी पगली, लेकिन ओकर याद कैसे नहीं सताही मुस्कान के। याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। आ गले लगा ले, मैं तड़पूं दिन अब रात रात भर। कैंडी मुसु पावर वाली हो गए भाई, लड़कों को धोखा दे दिया, वो भी हिमांशु भाई को। ये देख, यहाँ भी बेचारी लड़की ही गलत हवय। नहीं, नहीं, यहाँ भी लड़की ही गलत हवय। लड़का शादी करके दूसर कर जिंदगी बितात हे, मौज मस्ती करत ही रहा, समझा ना। अब लड़की बेचारी अकेला है और गलती लड़की की ही है। अरे मारा ना, एक झन खुरापात दिमाग वाला कमेंट सेक्शन में लिखे है, "कैंडी मूसू के साथ फुल एंजॉय किए हो भाई।" भाई। और ओकर ले रिप्लाई, एक झन रिप्लाई करे है, ओकर बर तो खपाए रहिस। भाई के कहना है कि घूमे फिरे है, एंजॉय करे है, बढ़िया कहाँ कहाँ घूमे जात रहिस हे मन, बढ़िया टैटू वगैरह बनवा रहिस हे, ये सब चीज कहना है रे भाई हो। का यार, तुमन दिमाग में कुछ मारा साले। एक झन लिखे, "ठीक करे जी, रील वाले ले शादी नहीं करे ता।" नहीं, का गलत कर डारिस बिचारी ह? ओकरे वजह से ही ये जो का कहते हिमांशु टंडेल है, ते फेमस हो है, समझे? वही ले जा, ओकरे वजह से ही जानते। अभी जो एक रील में जो शादी वाला रील डाले है ना, 1 लाख, वो कतना गे कहाथे, 1 मिलियन गे कहाथे, एकरे वजह से ही गे है, नहीं तो नहीं सुंघत रहतिस कोई। चलो, जो भी है, जैसे भाई बढ़िया शादी कर डारिस, बढ़िया खुश रहे। मुस्कान ला भी भाई बता देबे थोड़ा कैसे सेटिंग वेटिंग करना है, मोर दोस्त ला बता रहा हूँ, बेचारा के रिप्लाई नहीं करत है। और बढ़िया खुश रहो, दूधो नाव पूतो फलो, फिर से आशीर्वाद देता हूँ भाई। बढ़थन हमारा अगले रील मन के तरफ, खतरनाक खतरनाक रील्स। आइए देखते हैं, बहन मजा आएगा। अतके सुंदर सुंदर टुरी मन तुमन कैसे बिगड़ गे हरी? मोला तो अपना शादी के नाम से ही डर लगे लगथे भाई, हाथ गोड़ कांपे लगथे मोर, हाथ गोड़ ह। अभी 2026 चलत है ना, 2036 तक के आते आते तक ना एमन जो काम हमन करत हन वंशज बढ़ाए बर, वो काम एमन करे लगही। अब पूछा कैसे? अभी मैं जब ऐसे ऐसे इशारा करके वीडियो बनाथे, त 2036 तक के आते तक एमन प्लास्टिक सर्जरी करवा लेबो कही, मैं हमारे यहाँ कही। अरे बेटी, पढ़ाई लिखाई कैसे चलत हे? पापा, पापा, मैं रात भर पढ़े हूँ पापा, रात भर। और दिन के बेटी का करत रहे? दिन भर सुतत रहे का? नहीं पापा, वो रील बनात रहे, रील। हाँ, कैसे वाला रील बनात रहे बेटी? बता तो महू देखिया। पापा, नहीं पापा, वो रील मत देख पापा, मैं तो ऐसे ही बनात रहे। ये वाला रील है ना, चाट ले मारही तहाँ। बेचारी माँ बाप मन भी सोचत हे, मोर बेटी एकदम सीधी सादी, एकदम सीधी सादी, एकदम भोली, अपन रास्ता में जाथे, अपन रास्ता में आथे। एती बेटी के छिनरई गिरी ला पूरा पब्लिक जानत हे। नहीं, काही मिल जाही रे तुमन ले सब करके। दू ठो रील वायरल हो गए ऐसे करके। तीसरा दिन जब गली मोहल्ला में गुजरिहा, त दू टूरा मन देख के, "कैसे नोनी?" एमन के गली मोहल्ला में ऐसे चारी चुगली करे वाला नहीं रहे का रे? एमन के पारा मोहल्ला में, हमर मोहल्ला में बेटा ह थोड़ा थाड़ा भी कुछ टूरी कर बात कर दिस त मोहल्ला के तीसरा दिन वो चारी चुगली चला लग रही। पारा टूरा ह तो फलाना के बेटा ह तो फलानी के बेटी ला ओ दिन गोठियात रहिस, हमन तो देखे हन दई, कतना चिपक चिपक के गोठियात रहिस हे। अउ एमन के पारा मोहल्ला मस्त मस्त टूरी टूरा नहीं का रे भाई, लेडीज वगैरह, आंटी वगैरह, जे मन जाके चारी चुगली करत हे एमन के घर में कि देखा तुहर बेटी ह अइसने अइसने वीडियो बनात, मोर बेटा ह बताइस हे करके, झाड़ा नहीं का एमन ला? अरे ओ छिनार ग्रुप के अम्मा, चल दारू पी के गाड़ी ल नहीं चलाही, तोर कहना मान भी जाही, लेकिन अगर दारू पिए रही अउ तोला असने देख डारही ना, त तोला चलाए बिना नहीं माने हो। एकर रील भाई, माँ कसम, अतना अतना घटिया एमपी के लड़की हरे, छत्तीसगढ़ी अउ हिंदी दोनों में रील बनाथे, दोनों में कंटेंट कहना खुद के बेइज्जती हरे कह देवा। अतना घटिया घटिया रील बनाथे, आईडी वगैरह मेंशन नहीं करो मैं, फिर तुम साले हो देखे चल रहा हो। मैं नहीं चाहूँ कि हमर देश के यूथ बर्बाद हो, समझा दो ना बात ला। ये तो जो वीडियो देखे है तुमन एकदम भाई नहीं के निधान के बराबर, एकदम 10%। एकर आईडी में जाके अगर वीडियो मन ला देखे ना, त मैं तो कहता हूँ भाई, क्रोम उसने वीडियो देखे बर नहीं मिला तुमन ला। भाई फेमस होय के अतना काही मजबूरी हो जाथे मन ला, चार पैसा, मतलब मेन मकसद जो पैसा कमाना ही है। अरे मैं तो कहता हूँ इंस्टाग्राम ले पैसा मिलत भी नहीं, तो एक अच्छा धंधा ही खोल ले, इंस्टेंट पैसा मिली, इंस्टेंट। दुकान वगैरह में जाबे तो पहले सामान लेबे तेकर बाद पैसा देबे, लेकिन एमा पहले पैसा दे के फिर काम निकलवाथे। समझत हस ना बात ला? एमा का है, तोला ब्रांड वैल्यू वगैरह भी नहीं मिला। मैं तो कहता तोला आगे चल के प्रमोशन वगैरह भी नहीं मिला, कोई नहीं पूछा है। तेकर अच्छा अपन इज्जत ला बर्बाद करे से अच्छा ओमा अपन टाइम ला दे, ओमा। अरे लड़का अउ रख लेना रहिस ना वीडियो में, ओकर कति ले इशारा कर दे रथे कि तोर यहू दनादन है करके, वीडियो ज्यादा वायरल होतिस। हमन सोचत रथन कि लड़की मन आज कुछ नहीं जाना है, लेकिन हमला ज्यादा जानत रथे ओमन। अगर छुप छुप के वीडियो भी देखत रहे ना, तो पता चल जाथे ओमन कि का चीज बर छुप के वीडियो देखत है करके। हमन सोचत रथन ना गाना में जो चलत रथे, वो बारे में हमला नहीं पता होही करके। अरे हमला ज्यादा तो एमन पता रथे भाई कि का चीज के आखिर बारे में बात होथे करके। ओकरे पर तो डायरेक्टली दे इशारा करके वीडियो बनाथे। मान लो कोई घर में एकर भाई होही या फिर मैं ही एक समय के लिए एकर भाई बन जाथूं, असने वीडियो बना के डालिस हे हा, अउ 2-3 दिन बाद एकर वीडियो मोर फीड में आ गे अउ मोर बगल में बैठे हे। अम्मा, ये साले टुरी के पढ़ाई लिखे ले छोड़वा, एकर शादी वादी करवाथन, उहाँ बतात रही का चीज दनादन हे तेला। ए टूरा मन रहिथे। कै साल चलत हे नोनी तोला? 12 साल। मैं लिख के देथों तोला, 12-13 साल से ज्यादा नहीं चलत हे। 12-13 साल के उम्र में तोला ये पता है कि लड़का मन का चीज के जुगाड़ में रथे तेला, लेकिन 12-13 साल के उम्र में तोला मैं लिख के देथों, ये चीज के बारे में नहीं पता होही कि ए फॉर एप्पल होथे और बी फॉर बड़का एप्पल होथे। लेकिन भाई मैं बतात हूँ ना, जो कोई भी गाना ल गाए हे ना कि टूरा मन रहिथे जुगाड़ में करके, और टुरी मन बतात हे कि का चीज के जुगाड़ में रथे करके, मैं बतात हूँ ना भाई, मैं टुरा होय के नाते बतात हूँ भाई, मैं ये चीज के जुगाड़ में कभी नहीं रहूँ। मैं तो हमेशा पैसा के जुगाड़ में रहता भाई। साले हो कत्ता झिन नंगा मन ये कमेंट मत कर दहा कि भाई पैसा के जुगाड़ करके ही तो कोई चीज के जुगाड़ में जाबे ना, मार हाथ साले हो। साले शरीर वरीर बना थोड़ा, नहीं तो बतात ना हो, होका डाले के बाद ता हड़बड़ाए के लायक नहीं रहिबे। भाई, मैं बतात हूँ ना, आजकल के टुरी मन बड़ा उपद्रव हो गए हे भाई, बतात हूँ ना, बड़ा खतरनाक हो गए। ए मतलब सुधारे के चक्कर में ना मैं बिगड़ जात हूँ भाई। मैं तो आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होही तो लाइक कर सकत हो, नहीं पसंद होही तो तब वो लाइक करा। काबर के डिसलाइक के बटन, कल तक छुट्टी में चल दे हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में या फिर राजेश चंद्र 133 सर्च कर ला और जाके मैं फॉलो करा, रेगुलर वीडियो डालता हूँ। मिलथन अगले वीडियो में।